चलिए वो कविता सुन ली कि यही जिला के एगो मिश्रा जी दाव पेच बहुते जानस आ पर पंचायत में जासु आपन बतिया मनवावस तबे मानस सोजभक लोग के पावत रहले तब बड़ा भरमावत रहले आ वही छौरा में यादव जी अपन दूगो भैंस चरावत रहले। मिश्रा जी कहले यादव जी से हमार सोरे भैंस चरैता तू आ जौने पहले पिया जाए हमारा घरे पहुंचता तू। यादव जी भी कम ना रहले, मिश्रा जी के बतिया मान लिहले आ हो सवेरे मिश्रा जी अपन सोरहू भैंस लिया के बांध दिया। धैला सगरौनी मिश्रा जी के की हो लगौनी दाव पेच काहे कि ओहिर के जात बड़ा सोजबक हलो। धैला सरगौनी मिश्रा जी के कि हो लगौनी दाव पेच आ मिश्रा जी के जाते यादव जी 4 गो भैंसिया दियले बेच। साल भर बीतल मिश्रा जी सोचले यादव के कोनो खबर आइल ना आ 16 गो भैंस उनका के दिहनी आइली को बियाइल ना। तो मिश्रा जी पहुंचले यादव लगे भई चौरा में भेंट। मिश्रा जी पहुंचले यादव लगे भई चौरा में भेंट। मिलन परस्पर बड़ा प्रेम से भइल, मिलल घेट से घेट। तो मिश्रा जी कहले विषय पर आव, हरे गोसिया के हाल कुछ लिहल ना आ 16 गो भैंस तहरा के देहनी आइले हिसाब कुछ दिहल ना। यादव जी कहले का कहीं देवता, यादव जी कहले का कहीं देवता ओइसन विधाता के लेखनी। यादव जी कहले का कहीं देवता ओइसन विधाता के लेखनी और उरे पिछवा वो दिन 4 गो भगली सन आज ले हम देखनी। इतना सुने मिश्रा जी सू गई देख के खून। तो यादव जी कहले कि 4 भैंस के ओरी हाल ना ली सुन, डांड हो गई हमार खरी चोकर खियावला के पैसा। डांड हो गई हमार खरी चोकर खियावला के पैसा आ यही चौरा में 4 जानी के मार के मुआ दिहलस भैंसा। इतना सुन ले मिश्रा जी तलिहले का पारा अपन धूल। तो यादव जी कहले 8 गो भई 4 भैंस के औरी हाल नाली सुन। 4 भैंसिया ऐसन जियानी उ झील पार हेल गईली सन, ओ पार चल गई सन। 4 भैंसिया ऐसन जियानी उ गंडक पार हेल गईली सन। अरे 5 गईनी हम तौने ढेरवा आज ले लौट के ना ओइली सन। मिश्रा जी कहले 12 गो भइल, 4 भैंस हमार का भइल। तो यादव जी कहले साल भर चरौनी तो हमार मजदूरी ना भइल। यही से अपना से केहू के कम ना आके के केहू के अपना से कम ना हक जाला। चली प्रेम से बोली आनंद कंद भगवान की।